छत्तीसगढ़ी जेन नहीं बोले, काबर आप मन खुद देखे हो, आप मन डॉक्टर हो, कई लोग मिलत हो, तो छोटे बहुत पद में रहिथे, ओकर बाद ओमन ला छत्तीसगढ़ी बोली में शरम आथे, तो ओमन ला का बोलना चाहू, अउ हमर जनता मन जेन नहीं बोले ते मन ला? अगर आप मन ला शर्म आथे, त आसपास एक आध दो तेलुगु मन ला देख ले हा। देखिया कि हिंदी में बात करथे या इंग्लिश में बात करथे कि तेलुगु में बात करथे। और वही समय आप मन के बगल में एक छत्तीसगढ़िया रही ना, तब आप मन ला देखिया कैसे शर्म आही कि ओ तेलुगु ह बात करत हे, मैं नहीं कर पात हूँ। अपन बोली में का शर्म? हमन छत्तीसगढ़िया हन, त छत्तीसगढ़िया में बात करबो। हमन ला तो गर्व होना चाहिए कि हमन छत्तीसगढ़िया हन। और मैं चाहता हूँ कि हर कोई छत्तीसगढ़ी में ही बात करा, ताकि कोई बाहर से आए तभे तो जानी कि एमन छत्तीसगढ़िया है, वरना कहाँ ले पता चलही कि ये छत्तीसगढ़िया है कि का है? जी, जी। पता तो चलना चाहिए ना। जी, जी। हमन कैसे बोली भाषा से जानथन ना, अच्छा, गुजराती है का है? हाँ। गुजराती में बात करथे तो, है ना, चेहरा से तो नहीं दिखे। नहीं, नहीं, नहीं। कैसे पता चलथे? तेलुगु में, अच्छा है, तेलुगु है। हाँ। तो उसने हमन ला भी तो पता चलना चाहिए ना कि ये छत्तीसगढ़िया है।